अपा तुम अपने तो नेता हेले देखो पटा सागर को समुद्र रखबार दलती तू मते काहे के बा कराइलु मु तब खुशी चली जाउतली तू मते काहे के अटकाइलु तो मोहरे राम राम पेटले देखो पटा ठीक तब पक्का डहाली नहीं जड़े हां हां पक्का डहाली नहीं जड़े अंजलि मुझे विश्वास सागर कसम है कि मु भी तब कष्ट लोग दो मुझे विश्वास तू पीछा कहतु मो सब को पुरातन तू ही बागी रखितु ए घर बस्ती पति बहुत खाई सालोनी देहतार को बहुत थोड़ी सरेलु ए रजरानी मुझे रहबडे तो बहुत लागे आज दिन ठारो तू चाकरानी हो चाकरानी मु पर राज्यर महारानी तू पड़ी मध्य हां हां मु मध्य आज देबी तू लारे चली बेटा तू भूल कर दे तू लारी केते बोले नारायणी लारी केते बोले लाखुणी तोर मन रखबा उचित मो नारी नुह कालो लाखुणी अरे यही टपरा कलि जुग रामायण कि कष्ट तुमर देखुन ए आम सागरटा तुमको बाहा से तार मन शांति है आउ गोटे स्त्री आईला से तार मन शांति है मद पीला मद पी तुमको निष्ठुर भाव छेची ए तुमर कष्ट देखी मु जमारू सही पारुनी हाँ हाँ तुमर कष्ट देखी मु जमारू सही पारुनी छाड़द भाई एटा मन भगरे दस भाई एले आपन काहे के सहयोग कर पाना छी काहे कि ना ए आम सागरटा अंजलि प्रेम रे पूरा पूरी अंध हे सारे छे औ केते दिन परे तुमको मारी को नदी नाल रे फेंकी देबो सेथि पई मु कोन कहउथले कि मु तुमको देखला दिन ठो मनरे मन गोटे कथा भाबी नै छी कोन या माने मो घरे भलरे रहिबो भलरे खाइबो सेई सला सागरटा कोन तुमको देबो सेथि पई मु कोन कहउथले कि मु तुमको भलो पाए मु तुमको स्त्री रूप रे ग्रहण करिवा को चाहे अपन दरसर भाई भाई भोग के बड़े संबंध है तुमको से तो कभी जल नहीं आ पदे आ मु भी भूली जेबी अपन दरसर भाई मु अपन को जोता रे पिटबी तो पुणी मते जोता रे पिटबो भाई जा देरी आइगला तो हाथ गोड़ को एमती धर देवी जो हूँ किछु कर पारिबो ना भलरे मो कथार राजी हो जा नहले तोते एमिति डसा डसी सारा जीवन पाई कांदेबो मो कथार राजी हो जा तो यही तूफान प्रेमिक रूपटा तू देखिछु ए तूफान भीतर थिवा भलिया सिंह छुआटा तू देखिलु से जो सब पदा को बाहरी आसो तोते ठार खार करी देवलो तोते बर्बाद करी देव के अच्छो राज्य महल रे के अच्छो राज्य दरबार रे दौड़ी आस के बहुमा मत किपरि संपर्क रखुंट पंच मते हे दौड़ी आस के अच्छ राज दरबार समस्ते दौड़ी आस
ମୋର ତ ଏମିତି ସେମିତି କଟିଗଲ ଏବେ ତୋର କଣ ହେବ ତୁ ଦେଖିବୁ ଏ ଦୌଡ଼ି ଆସ ଏ ବଞ୍ଚ ମତେ ଶେଷରେ ଏତେ ତଳକୁ ଭାସିଗଲ ମୁଁ କେବେ ଭାବିନଥିଲି ଝିଅ ପଛି ଶେଷରେ ତମେ ଏତେ ତଳକୁ ଖସିଗଲ ମୁଁ ବି କେବେ ଭାବିନଥିଲି बहुमा छी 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 बहुमा से गोटे तुम देढ़शुर से देढ़शुर सहित तुम संपर्क रखिपारिछ ए कथा मत राज्यर गोवस्था कहूला कथाटा सत घटना घटी छी बहुमा तू कहीं मो पाखे मुह देखाऊ अरे खबर जा छी ମୋତେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ ବାପା ମୋର କିଛି ଭୁଲ ନାହିଁ ମୋତେ ଏକୁଟିଆ ପାଇଁ भूल नहीं ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ ରାମ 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 ଏତେ ବଡ଼ ଦୋଷ ଏତେ ବଡ଼ ଦୋଷ ମୁଁ ହସି ହସି ସ୍ୱୀକାର କରିନେଉଛି କାହିଁକି ନା ମୁଁ ଯେତେ ସଫେଇ ଦେଲେ ମଧ୍ୟ ମୋ କଥାକୁ କେହି ବିଶ୍ୱାସ କରିବେନି ए भणजा କାହିଁକି ଆଜିକାଲି ଦୁନିଆରେ ନାରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ନିୟମ भणजा ବାବୁ काहे की तुम कथा कहि मारजे भणजा काहे की कथा कहि पाउछ ବାପା अरे ଏ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସତ୍ୟ କହୁଛନ୍ତି ବାପା संपूर्ण सत्य कहउछंती ମୋତେ ଅତ୍ୟାଚାର କରିବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ चुप हराम जादी ଝିଅ ମୋ ଦେବତୁଲ୍ୟ ବଡ଼ ଭାଇ ତୁ ତାକୁ ଦୋଷି ଦେଉଛୁ ମୁଁ ତତେ ଆଜି ଛାଡ଼ିବିନି ମାରୁ ମାରୁ ସାଇଜ କରିଦେବି अबे सागर ए सागर अरे छाड़ छाड़ सागर छाड़ कहउछी ମୁଁ ଆଗରୁ ଜାଣିଥିଲି ଏ ନାରୀ ଭଲ ଲୋକ ନୁହଁ ଏ ନାରୀ ଜାତି ପାଇଁ କଳଙ୍କ ଦେହ ଲାଳସା ମିଟିବା ପାଇଁ ଶେଷରେ ପ୍ରକୃତିର ଡରସୁତି ଦୁର୍ଦବଦ ସେ ଭାବିବ ମୂଳକ अरे ମରିଯିବାକୁ ଇଚ୍ଛା रही जाओ समस्त रही जाओ हाँ हाँ ए राजा सुरेंद्र केसरी थाउ थाउ तमे माने विचार करिबा लोग किए अरे जहां विचार करिबो एही राजा सुरेंद्र केसरी ही करिबो मो जानि छी मो भलो भाबर जानि छी मो भणजा केते ଆଉ ए भणजा ମୋ ମାରାତ୍ମ କରୁଏ ବାବୁ ए भणजा ମୋ ମାରାତ୍ମ କରୁଏ हम जाने ଏ ଆପଣଙ୍କ ଶ୍ରୀମତୀ ଚରଳା ବୋଉଙ୍କ କାହାଣୀ ଶୁଣନ୍ତୁ कोन ସେ ମୋତେ ଅନେକ ଥର ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ରଖିବା ପାଇଁ କହିଛନ୍ତି भणजा ମୁଁ ଅନେକ ଥର ମନା କରିଛି ए ହେଲେ ଆଜି ମୋତେ ନିଛୋଟିଆରେ ଦେଖି ମୋ ସହିତ ଚୋରଦବଦରେ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ भणजा ଏ ଆମ ସାଗର ଭାଇ ଆମ ଅଞ୍ଜଳି ବୋହୁମାଙ୍କୁ ବାହା ହେଲା ପରେ ଆମ ବଡ଼ ବୋହୁମା ଚରଣା ପାଖକୁ ଆଉ ଯାଉନା भणजा ସେଇଥିପାଇଁ ଆମ ବଡ଼ ବୋହୁମା ଏକା ପଡ଼ିଗଲେ ସେଥିପାଇଁ ମୋ ସହିତ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ରଖୁଛନ୍ତି ମୁଁ ବିଷ ଖାଇ ମରିଯିବି ବାବୁ ନାଇଁ ଭଣଜା ତମେ ବିଷ ଖାଇ ମରି ପାରିବନି ଛି ଏପରି ନାରୀ ଆମ ସମାଜ ପାଇଁ କଳଙ୍କ ଆଉ ମୁଁ ଯଦି ହୋଇଥାନ୍ତି କେବଳରୁ ମରି ସାରିଥିଲି ତୁ ମରି ଯା ହରାମ ଦାଦି ଖୋଳା ବହି ପୁତି ସାଲି ମରି ଯା बाबा अंजलि ए अंजलि बाबा मो भी तो से कथा कहबा पई जाउछली अरे तमे माने मो कथा को अधारू मो कथा को अधारू छोड़ी दो काहे की अधारू छोड़ी दो काहे की मो जानि छी पिलाटी नाडू मो भरले मो जानि छी
ଯେଉଁଦିନ ତା ମା ଚାଲିଗଲା ଆରପାରିକୁ ସେଇଦିନଠୁ ମୁଁ ଖଣ୍ଡେ ବୁଲାଗମନ ପାଳନ କରି ବଡ଼ କରିଛି ପରପୁତ୍ର ସମ୍ମାନ ଦେଇ ସାରିଛି। ହେଲେ ବାପା ଭୁଲଟା କାହାର ରହିଲା ବାପା? ଭୁଲଟା କାହାର ଶୁଣିବ? ହଁ ଭୁଲଟା ଭଣିବାର ନୁହେଁ, ଭୁଲଟା ହେଉଛି ଏଇ ଅଲକ୍ଷଣୀ। ଏଇ ଅଲକ୍ଷଣୀ ଶୁଣିଛି ଭୁଲ ମୁଁ ମୋ ନିଜ ଆଖିରେ ଦେଖିପାରିଛି, ମୁଁ ଆଜି ବିଶ୍ୱାସ କରିପାରିଛି ସବୁ ଭୁଲ କାହାର। ସାଗର ଆରେ ଏଇଠି ଅନେଛୁ କାହିଁକି? ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛୁ ସେତେ ଶୀଘ୍ର ମୋ ରାଜ୍ୟରୁ ବାହାର କରିଦେ, ବାହାର କରିଦେ। ନିଶ୍ଚୟ ବାପା। ହଁ ଏ ମା ସାଗର କନାରୀ ଏଠାରୁ ଯିବା ପୂର୍ବରୁ ମୋ ବାପା ତୋ ନାରୀ ଅଧା ସମ୍ପତ୍ତି କରିଥିଲେ, ସେଇଟାକୁ ଫେରାଇ ଦେ। ଆଉ ମୁଁ ତୋତେ ଦେଇଥିଲି ସେଇ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର କବେ। ନା ସ୍ୱାମୀ, ଆଜି ଭଳି ପବିତ୍ର ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ ଦିନରେ ଆପଣ ମତେ ବିଧବା କର ନା ମତେ। ଆଜିଠାରୁ ମୁଁ ତୋ ପାଇଁ ମରିଯାଇଛି ଆଉ ତୁ ମୋ ପାଇଁ ମରିଯାଇଛୁ। ମୁଁ ତୋତେ ନାରକଟି ବାଦକୁ ଘୃଣା କରେ, ନାରକଟ ବାଦକ। ତୋ ଭଳି ନାରୀକୁ ସିନ୍ଦୁର ଦେ ସତରେ ମୁଁ ମସ୍ତ ବଡ଼ ଭୁଲ କରିଛି। ବରଂ ମୁଁ ତ କହିବି ତୋ ଭଳି ନାରୀକୁ ସିନ୍ଦୁର ଦେବା ମନା, ସୁନ୍ଦରୀ ଝିଅକୁ ସିନ୍ଦୁର ମନା। ନା ସ୍ୱାମୀ, କହିଲେ ତୁଫାନ ବାବୁ ଆଜି ଭଳିଆ ପବିତ୍ର ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ ଭଳିଆ ଦିନରେ ଆମ ଠାରୁ ଶଙ୍ଖ ସିନ୍ଦୁର କାଳେ ତାକୁ ଘରୁ ତୋଳି ନେଇଛ। ତମର ରାସ୍ତାର କଣ୍ଟା ଏବେ ସଫା ହେଇ ସାରିছে ଅଞ୍ଚଳେ। ଏବେ ବି ରାସ୍ତାର କଣ୍ଟା ସଫା ହେଇନି ତୁଫାନ ବାବୁ, ଦୁଇଟା କଣ୍ଟା ରହିଯାଇଛି। সেই রাজা সুরেন্দ্র কেশরী তা পুଅ সাগর। আলো এমানে বি বাহার হেবেলো, এমানে বি মর্মে মর্মে অনুভব করিবে। আলো তম ভଳିଆ সুন্দরী ঝিଅକୁ ইচ্ছা বিরোধরে বাহা হেলে আলো পরিস্থিতি কেমিতি ভয়ঙ্কর ହୁଏ। আসল এମାନଙ୍କୁ ବି বরবাদীর মঞ্চে বুড়িবা আরম্ভ করিদেবা। ঠিক ଅଛି, ଶୀଘ୍ର ଚାଲ।